घेराव शुरू करते हैं बिना किसी बकचोदी। आपने खाना खाया कि नहीं? अस्सलाम। खैर तबीयत सही है? ॿियो हैं? अल्हम्दुलिल्लाह। ॿियो ॿियो ॿुधायो, तबियत वबियत कीअं? त रोज़ हले पियो? अल्हम्दुलिल्लाह। हैं? जी जी। छा आहे? वाच। पोइ आउं छा कयां? चए थो करीं अहिड़ी रुचि आहे। 1500 रुपियनि जी। भॼी हली कुॾ, भॼी हली कुॾ, 1500 रुपियनि जी आहे। हीअं बतियूं ॿरंदी इहे अरे खणी हली। 1500 हीअं बती कोन ॿारे ॿार। माना तूं पर पराई वठी वञ, मूं ॾेखारणु आयो। न, फोटो ॾेखारींदी 1500 फोटो। आहे कंहिंजी? मुंहिंजी आहे, वरिती आहे। फोटो ॾिस, आहे फोटो कंहिंजो? मुंहिंजो आहे न। 1500 वाजे हली ॾिठी आहे अहिड़ी कॾहिं तूं? 250 में मिले थी, ऐं कल्ह वठी आयो आहियां नंढड़े लाइ। अख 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 कढ, अख कढ, कढ अख। बाहि थिए भले बाहि। ए हले यार, कुझु मग़ज़ में। हा, अहिड़ी ॾिठियूं आहिनि, अहिड़ी ॾिठियूं आहिनि। सुबुह खां मूड ख़राब करण जे पोयां पिया आहियूं। कीअं अहिड़ी विझंदा आहिनि? 50,000 जी वाच। हल हल हल। A few moments later. अॾहिं दौर हूंदो हो, लाइटूं हूंदियूं कोन हुयूं, घड़ियाल हूंदा कोन हुआ, वक़्तु हो। पाण सलाम। ओ, बाबा जा ख़ैर, बाबा जा ख़ैर, कुझु रमज़ान हुजो यार। मज़े में जोड़। ॾहों रोज़ो, 11हों अॼु कंप्लीट, वे वे वे, 11हों रोज़ो अॼु कंप्लीट करे तूं अॼु आयो मिली आयो। सवेरो हुते आयो हुउसि। हा। उते हमरा जेको हो, दोस्तो मूंखे कई आहे। हो अलाए कहिड़ो? मूंखे चई, मूंखे ॻाल्हि न कंदा, फोन लॻी पई हुन वटि। मैं खाना खाजे अले ईअं कंहिं बि ॿुधाई पई अलाए। सही। सही आहे। इन जे करे उन माण्हू में व्यस्तो कयो। सही ॻाल्हि। छोरो, आउं चयो ॿुधायां, पंहिंजो ई छोरो आहे, फोन हिते थो हले। आउं सवेरो हुउसि हिते। हा। हुउसि। उहो हुन हेॾां आहे, हुन में गारी। तूं ॿुधाए, तबियत सही आहे? अल्हम्दुलिल्लाह, रोज़ो कुर्बान। रोज़ो हले पियो। दुआ आहे यार, सां हलनि पिया। ज़मीन पार जी, हुन जी, हुन जी। वाह वाह। उहो त ख़बर कोन्हे, मकई यार पाई मूं विकियमि 1.5 लख जी। ओ, हू मकई हुन उहा, वारी। उहा। हैं? सही। हिन ज़मीन वारी। कहिड़ी? हिन वारी। इहा आहे वधीक वञी। हैं? माना इहो मकड़ी बकड़ी कोन्हे हुन मंझि? न न न न, कॾहिं इहो सवाल ई पैदा कोन थिए। अच्छा। यार ॻाल्हि इहा आहे, पाणी हलाए थी मशीन ते। हैं? मशीन वारो जेको आहे न, कमु फिटी वियो आहे, ऊंधो सूंधो थी वियो आहे मुल्की। अच्छा। सही आहे। हाणे उहो मकई वधे कोन थी। हाणे वधे कोन थी त पोइ हाणे केरु वठे बि कोन थो। ॿियो ॿुधाए, चांहि वांहि पीती आहे होटल जे? चांहि ऐं हेॾो होटल ते पी आयो हुउसि, तो ई वॾी सारा कई। हो। माना उते मूं छा चयो, यार मारो हुजे, माना अहिड़ी चांहि थी वञे आख़िरी। पोइ कीअं भाई? आख़िरी। आउं बसि मानी खाई आयो हुउसि। हिते आयो हुउसि। आउं न सवेरो आयो हुउसि हिते। हा। छा की छोरा ई फोन ई में लॻा पिया। माना हितां ॻाल्हि में हितां। ए छोरा नो चती ज़मानो पाण पुराणा यार, ऊंची ॻाल्हियूं कीअं? दिलि ते न। ॿियो ॿुधाए? दुआऊं। हुकुम खपे त ॿियो कमु को कार। न, न, दुआऊं। कीअं भाई? माशाअल्लाह। तो माना चयो मूं खाधो। थोरो हथु हेठि करे ॻाल्हाइण लॻे पियो यार, तकलीफ़ ईज़ा पियो थिए। ई छा आहे? वाच। ए सवेरो खां इहा ॾेखारण जी कोशिशि पियो कई आहे। माना इहा बेइज़ती पियो कई आहे। न न न, आउं तुंहिंजी बेइज़ती। माना अॼु न हथ में वाच थी, तॾहिं माना हीअं हथ ॻाल्हि हीअं पियो थिए। हा न, सही आहे, वाच। अहिड़ी वाच तो कॾहिं ॾिठी आहे? न। फोटो वारी अहिड़ी। पाण, ए, इहो पंहिंजो हुन ईसे माना वारे माना छोरे वटि, ईसे हीअं वारे करण स्टार्ट थी वञे। हैं? स्टार्ट थी, बेइज़ती करे, हा, इहा थी वई। ईसे वारे छोरे वटि हुई, ईसे वारे वटि। ओली अहिड़ी कोन हूंदी। हैं? हुन फोटो आयो त हीअं। न, फोटो कोन हो। हैं? पाण चई मूं वटि आहे। हिन जहिड़ी कोन हाल, अहिड़ी कोन हूंदी। वाह। वरी हीअं कर, वरी हीअं कर, हीअं करे ॾेखार हिनखे क्या। ईअं कोन्हे, जीअं कांटा हलनि। घणे जी आहे इहा? इहा मूंखे 600 मिली हुई। माना अहिड़ी मां इहो विकिणंदे न, अहिड़ी हिकिड़ो क्रेट, ॿियो माना बाक़ी ॾिस यार, माण्हू कूड़ न हण, 250 में काल्ह पठाण रखियो वेठो हो। पठाण ई यार, यार मूंखे खिल थी अचे, तूं ॿाहिरि निकितो ई कोन्हे। ॾिस भला, हीअ माना हेठां बतियूं ॿारे थी। हैं। छा लाइ ॿारींदी आहे? हा। माना हेठि त टपड़ चेक कर, बाडी इंजन विंजन सभु वाह, तयार करे। वाह। हाणे ॾेखारियां, ॾेखारियां। हा, ॾेखार। هي معنيٰ ڏسين پيو نه وڏو گول دائرو اهو رات جو معنيٰ اڌ رات نڪري وئي آهي. ٻيو گول دائرو اهو معنيٰ ڪڪرن جو آهي معنيٰ ڪڪر ۽ آيا ڪونهي تير بند پيو. هي ڳاڙهو گول دائرو ڇا جو آهي؟ سج جو آهي. سج معنيٰ صبح گرمي ٿيندي. گرمي گهڻي ٿيندي آهي. گرمي روزو رکندو آهين؟ ها ها هڪڙو ڪونه ڇڏيو. معنيٰ ون پوائنٽ ڪي سول مطلب هڪڙو پوائنٽ هڪ گهڻا آهن؟ هڪڙو پوائنٽ هڪ، هڪڙو پوائنٽ 11. معنيٰ 111. هين؟ 111 گرمي ٿيندي صبح معنيٰ هنڌ تنهنجو هجي اي سي واري روم ۾. هو. آئون ته پاڻ. هي ٻيو. هي ڏسين پيو ڇا آهي؟ هي الائي ڪجاڙو آهي. 112 رت آ مون ۾. هون. رت هي دل رکي آهي هي پرسنٽيج هلي پيو. هي ميٽر ڪيئن پيو هلي؟ صحيح. هلي پيو نه 109 ٿي ويو. هي ڇا آهي؟ اهو ڪجاڙو آهي. اهو معنيٰ ٽيمپريچر. او زيڊ ٽو ٽيمپريچر. اڇا هي. هيٽنگ باڊي ٽيمپريچر. معنيٰ هيتري تو گرمي آهي بدن ۾. پوء تنهنجي خيال جي معنيٰ رمضان. ڪم به ڪونه ڪئي آهي. ڪم جي ڳالهه نه. منهنجي چيڪ لاء آئون ڪمارو ماڻهو آهيان. ڪمر هي سڙي مون کي ڊاڪٽر چيو ايترا هي سمجهه ۾ ڇا آهي؟ ها هي الائي ڇا آهي. هي وينسڊي مطلب WED. ها. معنيٰ پاڻ وارو هير ڪڪر آهي نه رات جو. ڪڪر تارا بيٺا آهن. ڪڪر ته ڪونهي نه هي معنيٰ ڪڪر معنيٰ نه هي معنيٰ هيئن معنيٰ نه معنيٰ ڪونهي رات جو سمجهي ويو نه هي ڳالهه هي معنيٰ ڇا آهي هي مٿان ڇا لکيو آهي؟ هي الائي گذارو اهڙو. انڌا نظر ته ڪر چنڊ. چنڊ اوپر ته ڪٿان هوندو آهي چنڊ هيئن ڪونه هوندو آهي. هيئن. ها برابر چنڊ هيئن هوندو آهي. معنيٰ مائنس مائنس زيرو هير پاڻ ڇت جي هيٺيون. انهيء ڪري چنڊ مائنس مائنس زيرو. زيرو آ. ٻاهر ويندي گهڻو ٿي ويندو؟ فل ٿي ويندو. فل ٿي ويندو باقاعدي. عيد وارو چنڊ ڏيکار. هي هاڻ اها شيء ڪم جي آ توکي. هي پڇ ڇا هي؟ هي آهي ته اهو ڇا آهي منهنجي ڪم جي چيز وري. اهو معنيٰ گانو جيڪو رکندي موبائل ۾ رکندي وڄندو هتي. پوء. مون کي هڪڙي وٺائي ڏي. توکي ڪم ئي ناهي بابا ڪم جي هلي ڪم جي. پڇ معنيٰ هل. بابا تو غريب ماڻهو تو وٽ فون آهي ننڍڙي معنيٰ وڏي ڪا ٽچ آهي؟ ٽچ ڪانهي. پوء بٽڻ آهي. بٽڻ آهي 1500 جي آ. ٽچ ٻه وڪڻندي تڏهن هي هڪڙي ايندي. گهڻي جي آهي خبر آهي؟ الائي گهڻي جي آهي. 25 ڪئين معنيٰ مون تي حيلا وسيلا ڏاڙهي هٿ ڏئي 25 ۾ ورتي آ مون. 25,000 آهي. 25,000 آهي. مار تون به معنيٰ پاڻ هن ڇورن وانگي معنيٰ شوق تي لهي وئين. شوق تي معنيٰ اهو مون شهر ۾ ڏٺم نه هيئن هيئن پئي ڇوري ڪيو فون آئي هيئن نهاري وري هيئن پئي ڪئي. الائي ڇا وري تون به چريو ٿيو نه شروع ۾. چريو هيئن گهمائي ڇڏي مون کي. مون سمجهيو ٻاهر ملڪ مان هو ڳالهائي پيو. واهه. اڇا هت تي ڪيئن پيو ڳالهائي. نه فلم ڏسي ته ڪيو. فلم مون ڪونه پڇا ڪيم دڪاندار سان ڳالهائي وري صبح ٻڌائيندو توکي. ها باقي لوڊو. لوڊو پنهنجو رکيو آ. هن تي. هن تي لوڊو ڪيئن ڪڏندي هيئن ڪرڻ لاء ڪٿي هلندي ڪوڏي. اها به ڳالهه آهي. صحيح معنيٰ ههڙي. ٻيو چانهه پيتي آ؟ چانهه آئون شڪار آهيان تون پي آهي؟ مون ڪٿ پيتي؟ آئون گهر آيس ماني کائي هتي آيو ته ڇورو پاڻ ويٺو هو نارو ان فون به هتان هلائي. هاڻ تون ڳالهه مقصد تي اچ ڇورو فون بون ڇڏ. تون چانهه پياريندو اڄ مونکي. چانهه سويرو اچين مون پياريان ور. 25,000 آهي وانتيون ڪنديون آهن ڪوپ چانهه به هينئر پيئڻ لاء تيار ڪانهي. ائين بابا اسين سڃا ڪونهي کيسي ۾ ڏيکاريان؟ ڏيکاريان توکي؟ ها ڏيکار. هن جون اڳ اڻون گوريون تي کيسي ۾ اڄ سون آهن ڪونهي. هي ڪار ٿا. ڪار ٿا ڪار. ڏوڪڙ ها. ڏوڪڙ ته کيسي ۾ آهن ڪڏهن. چورو کڻي. چورو نه چانهه پيال آ پهرين. ٻه گوليون چوري. چورو نه چورو نه. ٽيسٽي. اها ڪهڙي آ؟ موت اها هڪڙي اها ڪونهي چورو کارائين کارائين. چورو نه نه نه. هاڻ تو هڪڙي ڳالهه ٻڌايان تو اڃي به منهنجو يار پراڻو اڃي اڃي به هڪڙو ڇڏڻ شات ڪونه ٿئي اڄ تو کان هڪڙي ڳالهه ٻڌايان اڄ توکي چانهه ٿو پياريان آئون صبح ايندي چانهه مونکي پيارجي جي ڀلا نه ته پنهنجي سنگت آئون ڪندس اتي ئي ختم. ايترا ڪين اڄ مان ڏوڪڙو ها ٻٽون معنيٰ گهر ڇڏي آيس. ٻٽون تون آڻين ڪونه تون چار گوريون ئي آڻيندو آهين. توکي معنيٰ هاڻي صبح چانهه. ٺيڪ آ تون ايندين ئي ڪونه پهرين هلي آء پوء اٿي اٿي هلون بس هلون. نه نه ڪٿي ايندين تون. هتي هوندس.